रेप कितना आम बात हो गइल बा भैया। एगो रेप के घटना आवताटे तो ओकर साथ साथ देखे में मिलताटे कि फलाना जगह है, यहाँ हो, यहाँ हो, यहाँ आम आम हो जाताटे रेप के घटना। यानी लागत बाटे कि सिर्फ एगो रेप 5-6 गो रेप के और बढ़ावा दे देते बाटे। जितने हवा मिलताटे रे उतने रेप का घटना बढ़ल जात बाटे। और ये रेप की घटना कैसे बढ़ताटे? जब दोषी के ओकर जौन कृत्य बाटे ओकर पर दंड नइखे मिलत ते रेप की घटना और बढ़ल जात बाटे। उ दोषियन के साथ में आवे वाला लोग उ दोषियन के और रेप करे वाला लोगन के हौसला के बढ़ा देत बाटे। इस मन बहुत व्यथित बाटे और हम आवाज बन रहल बानी वो सब लोग के, वो पीड़िता लोग के जे घटना के शिकार बन जाते, वो परिवार के आवाज बनल चाहत बानी। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। अंधाई कानूनवा से उठ गइल विश्वास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। भइल कसूर तोहार के जनमवनी। छतिया के दूध पिया बड़ बनवनी। भइल कसूर तोहार के जनमवनी। छतिया के दूध पिया बड़ बनवनी। ऐसन खेला के कबो रहल ना आभार। ऐसन खेला के कबो रहल ना आभार। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। रूपवे हो जाई दुश्मन तोहार हो। हम नाही जननी बिटिया हमार हो। रूपवे हो जाई दुश्मन तोहार हो। हम नाही जननी बिटिया हमार हो। भेड़िया बन के घूमत हुई हैं। भेड़िया बन के घूमत हुई हैं ई खुला आकाश। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। अंधाई कानूनवा से उठ गइल विश्वास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। इंसाफ कैसे मिली जब मिलत नहीं खिलास। ऐसन हालत बाटे, आवाज सबके बने के पड़ी तब ऐसन लोग के न्याय मिल पाई। प्रणाम।